हमरा शरीर में लाबि के लगा दे। ठीक छै बेटा, हम देखै छी कि जोगी चलि गेल अपना दरवाजा से। जल्दी से जाके देखो ठीक माता छै जी। बेटा, तब तक तू बैसा बेटा। अत चालिए हो हे भाई लई, एक जाई गया। दरवाजा से जोगी महात्मा कतऽ बैसल ये। जोगी महात्मा तऽ हमरा द्वार से चलि गेलै। ठीक छै, जतऽ विप्र महाराज बैसल रहे ओतुका मिट्टी ला के हम जाइ छी अपने बेटा के देह में लगा देबै। तोहरे सु मर के न बाबा हो, मिट्टिया हो, भागलिया भागली। रही हो बाबा हो, दुर्बल पाहो सा सहाई। बेटा हे हो बाबू ज्योति भक्तराज तते गुरु महाराज बैसल रहे। गुरु महाराज अपना द्वार से चल गेले बेटा। माता जी। हाँ बेटा। ए गे माता जी। हाँ बाबू। जय जगह पर विप्र बाबा बैसल रहेगे, हाँ बेटा। वही जगह पर के मिट्टी तो ला के ली। हाँ बाबू। माता जी। हाँ बेटा। यज्ञ के बांध माता जी सहल में जाइए। हे भगवान। लागैये कि आप प्राण छूटते कि तब छूटते। बेटा, मिट्टी लगा दे छी बाबू हम। ठीक छे माता जी। हाँ बेटा। ए गे माता जी। हाँ बाबू। जखनी से शरीर में मिट्टी लगैले ये, हाँ बेटा। शरीर शीतल ठंडा भेलै ये माता जी। बाबू, तोरा हाँ। कहि रहा हो बेटा, महात्मा के भेंट कैल हो बाबू, कौन रूप में भगवान आबैये बेटा, लेकिन तू बात के नहीं मान लो बेटा। माता जी जैन बुझ नहीं पेलिए। और तोरा बार बार समझावे रहिए बेटा, तू धर्म के पनियार नहीं बना बाबू, लेकिन माता जी के बात नहीं रख लो बेटा। माता जी। हाँ बाबू। हमर गलती छे माता जी गे, एमे भगवान के कोनो कसूर नहीं है। बेटा। हाँ माता जी। ए धर्मराज के परियार बड़ा कष्ट होइए बेटा, लेकिन तू कर नहीं पाबलो हो बाबू, तू जान माता बूझ के जी। बेटा ई कर हो। ए गे माता जी। हाँ बाबू। याब बेटा तोहर ये पोपीपुर नगरी में नहीं रहतो। बेटा, ई बात नहीं बोली बाबू। माता जी। हाँ बेटा। तोहर बेटा के भगवान 12 बरस के लीवन लिखल कहिए। बेटा, की बोले छो बेटा? ए गे माता जी। हाँ। कंचन कया तोड़ के भगवान कोढ़िया कुष्ठ निर्माण कलकइये। हे भगवान। ये गति पर भगवान हमरा 12 बरस के लीवन लिखल कहिए। हाँ बेटा। माता जी, मन है कि ये पोपीपुर नगरी से कभी नहीं जाए के गे। बेटा, नहीं जाहो बाबू। माता जी। हाँ। एगे जब मन में है कि ये पोपीपुर में रह जतिए गे। हाँ। माता जी। हाँ बेटा। यज्ञ के बांध माता जी सहल नहीं जाइए। बाबू। माता जी। हाँ, बोलो ना बेटा। जब माता जी मन में है कि भगवान के कौल पूरा करे ले 12 बरस कलनी बन के चल जेबे। हाँ। माता जी, शरीर शीतल ठंडा लागइए। हे भगवान। माता जी। हाँ, बोलो ना बाबू। याब बेटा तोहर ये पोपीपुर नगरी में नहीं रहतो। बाबू। ए गे माता जी। हाँ। बेटा 12 बरस भगवान के कौल पूरा करे ले केलनी बन के जेते। चल जब हो बेटा। हाँ माता जी। हर यागियाला हरियार दुलारा, पानी से पू तैयार लेती कोखियार ला हरियार साहनो न जाई। माता जी। बेटा, केना कई दुनिया संसार में रहबे बाबू? माता जी। हाँ बेटा। ए ए गे माता जी। हाँ। याब बेटा तोहर ये पोपीपुर में नहीं रहतोगे। बाबू, केना ई तू की बोले छो बेटा? ई बात नहीं बोलो बाबू। माता जी। हाँ। बेटा तोहर भगवान के कोल पूरा करे ले 12 बरस कल्ली बन के जेते। बेटा, केना कई पोपीपुर नंदग्राम में हम रहबे बेटा? ए ए गे माता जी। हाँ। बेटा के भर मन दुआ आशिक दे दी है। हाँ बाबू। कि बेटा तोहर कल्ली बन के जेते। माता जी। हे भगवान। हाँ बाबू। माता जी तो कोनो चीज के टेंशन नहीं ली है। बेटा। माता जी। हाँ बाबू। एगे अबला के गौना करा के हाँ। पुनीतपुर नगर से पोपीपुर लली ये माता जी। हाँ बेटा। माता जी। हाँ बाबू। यबला तोहर सेवा संस्कार करतोगे। बेटा कहे तो तू ठीक छो, लेकिन जे घर में गार्जियन नहीं रही है बेटा, ओई गार्जियन की कोई मर्यादा नहीं है घर के बेटा। माता जी। हाँ बाबू। ए गे माता जी। बोलो बेटा। हम भगवान के कोल पूरा करे ले 12 बरस कल्ली बन के जेबे। हाँ। कल्ली बन जाए के समय में माता जी। हाँ बेटा। ए गे माता जी। हाँ। ये पोपीपुर के हितवन समाज के माता जी। हाँ। ये पोपीपुर के हितवन समाज के बोला के लाइब दे। बेटा। हाँ। हितवन समाज के बोला के की करबो बेटा? माता जी। हाँ। बेटा तोहर 12 बरस कल्ली बन जा रहल छो। हाँ। कल्ली बन जाए के समय में माता जी। हाँ। भगवान ए गे माता जी। हाँ बाबू। समाज बाबा से सुख दुख के बतिया बता देबे गे, तब हम भगवान के कोल पूरा करे ले 12 बरस कल्ली बन के जेबे। ठीक छे बेटा, हम बजा के लाइब दे छी बाबू। जल्दी से जा माता अपने जी। नहीं कानियो बेटा, अपने त बैसल रहियो। ठीक छे बेटा, बैठो। हद चालिए जे बाबू सब हद चालिए बेरिया। विद्वान समाज बाबा। हाँ। आए अपने से के दरवाजा पर हम गोपीपुर नंदग्राम से।